سبھی لوگ بیٹھ جائیں، اپنے اپنے موبائل کو پیکٹ میں رکھ لیں، بیٹھ جائیں پلیز، بیٹھ جائیں. لوگ پیچھے بیٹھے ہیں، آپ آگے کھڑے ہیں. استغفر اللہ، کیسے سنی کہلاتے؟ بیٹھ جائیں یار. ابھی ننھا سا پودا ہے، بڑا ہوگا تو پھل دے گا. ابھی ننھا سا پودا ہے، بڑا ہوگا تو پھل دے گا. ہماری قوم کا بچہ ہوا کا رخ بدل دے گا. ہماری قوم کا بچہ چھوٹے سے طالب علم سے ابھی آپ نے نبی کی نعت سماعت کی اور بات پیش کرتا ہوں. بڑی تیزی کے ساتھ ایک نادر گفتگو کی زنجیروں میں آپ اپنے وجود کو قید کر لیں. تو میں چاہتا ہوں کہ ڈاکٹر علامہ شاہ، ڈاکٹر مصور رضا شاہ صاحب کی یعقوب نبی سے آپ ملاقات کریں. کچھ ایسی گفتگو جس سے ہمارا آنے والا کل سمجھ جائے، کچھ ایسی باتیں جس سے ہمارا مستقبل سمجھ جائے. اس سے پہلے بس ایک مسئلہ، ایک دو شعر پڑھتا ہوں، پھر اس کے بعد صرف وہ شعر حضرت کا استقبال. بہار طیبہ سے ہو مشرف، وہاں کی شام و سحر سے کھیلے. بہار طیبہ سے ہو مشرف، وہاں کی شام و سحر سے کھیلے. کبھی تو وہ دن بھی آئے یارب، دعا ہماری اثر سے کھیلے. اور شعر پڑھتا ہوں، پہن کے دستانے شاہ گل کے، قلم بناؤں بڑے ادب سے، مگر قلم نے کہا یہ جرت کہ نعت خیر البشر سے کھیلے. پہن کے دستانے شاخ گل کے، قلم بناؤں بڑے ادب سے، مگر قلم نے کہا یہ جرت کہ نعت خیر البشر سے کھیلے. دنیا ترقی کر گئی، بس آخری شعر، یہ شعر حضرت کا استقبال. دنیا ترقی کر گئی، لوگ ایک گھنٹے دو گھنٹے میں چاند پر پہنچتے. ایک شعر پڑھتا ہوں، مگر قلم نے کہا یہ جرت کہ نعت خیر البشر سے کھیلے. ریموٹ ماؤس کے سہارے مشین سے کھیلتی ہے سائن، ریموٹ ماؤس کے سہارے مشین سے کھیلتی ہے سائن، مگر میرے مصطفیٰ کی انگلی نظام شمس و قمر. ریموٹ ماؤس کے سہارے مشین سے کھیلتی ہے سائن، مگر میرے مصطفیٰ کی انگلی نظام شمس و قمر سے کھیلے. اٹھائے اپنے ہاتھوں کو اور حضرت علامہ شاہ ڈاکٹر مصور رضا شاہ استقبال کر لیں. نعرہ تکبیر، نعرہ رسالت، نعرہ رسالت، مسلک اعلیٰ حضرت، فیضان اعلیٰ حضرت، فیضان سرکار مفتی اعظم ہند، فیضان سرکار حجت الاسلام. نعرہ تکبیر، نعرہ رسالت. ادب کے ساتھ بیٹھے اور ادبی گفتگو سمجھیں. آپ اب نقیب ہو گئے، وہی بیٹھے نا، نقیب ہو گئے. اچھا اچھا. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. الحمدللہ رب العالمین والعاقبۃ للمتقین والصلاة والسلام علی سید المرسلین وعلی آلہ وصحبہ اجمعین. اما بعد، اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. الرحمن علم القرآن. صدق اللہ العظیم، صدق رسولہ النبی الامین. رسول پڑھ اللہم صلی علی سیدنا شفیعنا نبینا محمد باری وسلم. صلاۃ و سلام علیکم یا رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم. یقیناً مرکز اہل سنت قریب شریف کے ہر اسٹیج پہ عرس اعلیٰ حضرت کے تقریب سعید کے موقع سے جہاں بھی جلسے کا اہتمام ہوتا ہے، دیوانے بہت شوق سے پہنچتے ہیں اور تمام علماء اپنی ذمہ داری سمجھ کر اپنی تقاریر اور نعتیہ کلام کے جو گلدستے ہوتے ہیں، مرتبہ کے جو اشعار ہوتے ہیں، وہ پڑھی جاتے ہیں. میرے پاس ترغیبی گفتگو کے لیے رائے نہیں ہے. محب گرامی حضرت علامہ مفتی حسن رضا صاحب اللہ مصباحی استاد جامعہ نوریہ نے وقت دیا کہ حضرت تھوڑی دیر آپ بولیں. میں چاہتا ہوں کہ اتنے بڑے مجمع میں کچھ ایسی گفتگو کی جائے جس سے ہم دیوان اعلیٰ حضرت کو یہ سمجھ میں آئے کہ سرکار اعلیٰ حضرت کس طریقے سے دنیا کے تمام علوم کے ساتھ ساتھ علم سائنس کے کتنے بڑے ماہر تھے. آج تک ہم نے صرف اس کو سننے اور سنانے پر زور دیا ہے کہ اعلیٰ حضرت ایک بہت بڑے مفتی کا نام ہے. ہم لوگوں نے صرف اپنی دلچسپی یہی بتانے میں دکھائی ہے کہ اعلیٰ حضرت 1000 کتابوں کے مصنف کا نام ہے. ہم لوگوں نے صرف یہ سنا اور سنایا ہے کہ اعلیٰ حضرت
का तर्जमा कंजुल ईमान एक लाजवाब किताब है, मगर शायद हमारी दिलचस्पी इस तरफ नहीं कि सरकार आला हज़रत ने अपनी 67 साल तकरीबन जिंदगी में आपने जहां दूसरे उलूम व फनून पर उंगलियां उठाई, आपने लिखा, दुनिया को समझाया, वहीं पर सरकार आला हज़रत ने इल्म साइंस पर इतना जबरदस्त और बेहतरीन काम किया है जिसे सुनने की जरूरत और सुनाने की जरूरत है। आज दुनिया के हर मैदान के शहसवार, इल्म व फज़ल के जितने मैदान है, हर मैदान के शहसवार जिस एंगल से आला हज़रत को नापते और उसको ताकीद करते हैं, वो अपने से बड़ा सरकार आला हज़रत को अपने मैदान का शहसवार समझते हैं। एक आदमी जो शेरो शिकन से शगफ रखता हो, वो कई ज़माने तक ये समझता है कि उससे बड़ा अजीब इस ज़माने में, इस दौर में नहीं है। उनके सामने चंद अशार आला हज़रत के रखे जाते हैं, वो मान लेता है कि मैं अदीब नहीं। अगर उर्दू ज़बान और अदब की बात की जाए तो इस मैदान के भी स्पेशलिस्ट का नाम इमाम अहमद रज़ा खान है। एक आदमी जो कई ज़माने तक अपने दारुल इफ्ता पर फख्र किया हो, वो अपने फतवा नवीसी पर फख्र किया हो, लेकिन जैसे ही आला हज़रत की तहकीकात उनकी निगाहों के सामने रखी जाती है, उनको मानना पड़ता है कि मैं इस धरती का, इस वक्त का सबसे बड़ा मुफ्ती नहीं, अगर इस वक्त का सबसे बड़ा मुफ्ती है तो वो फाजिल बरेलवी की शख्सियत है। एक आदमी जो अपने को सबसे बड़ा इस जमाने में मुहद्दिस मानता और समझता और अपने लोगों से मनवाता हो, उनके सामने जब आला हज़रत के इल्म हदीस के ताल्लुक से चंद बातें रखी जाती है, उनको भी मानना पड़ता है कि इमाम अहमद रज़ा खान ही हदीस के सबसे बड़े इस दौर के इमाम माने जाएंगे। यानी सरकार आला हज़रत की जिंदगी को जो पढ़ता है, जो जिस मैदान का जितना बड़ा बादशाह होता है, वो अपने से बड़ा बादशाह फाजिल बरेलवी को समझता है। यही मैदान इल्म व फन में कहाँ एक साइंटिस्ट पीछे रहने वाला है, जहाँ एक साइंटिस्ट जब आला हज़रत के नजरियात को पढ़ता है, आला हज़रत की तहकीक को पढ़ता है, उनको मानना पड़ता है, वो उसको कहना पड़ता है, आई डोंट नो इमाम अहमद रज़ा वाज ए पोएट और नॉट, आई डोंट नो अहमद रज़ा वाज ए मुफ्ती और नॉट, आई डोंट नो अहमद रज़ा वाज ए मुफस्सिर और नॉट। यानी एक साइंटिस्ट का मानना है आला हज़रत एक मुफस्सिर थे कि नहीं थे मुझे नहीं मालूम, आला हज़रत एक बड़े फनकार थे कि नहीं मुझे नहीं मालूम, आला हज़रत बड़े मुफ्ती थे कि या नहीं थे मुझे नहीं मालूम, मगर आला हज़रत एक बड़े साइंटिस्ट का नाम है। साइंटिस्ट जब आला हज़रत को देखते हैं, आपके नजरियात को पढ़ते हैं, आपके नजरियात को समझने की कोशिश करते हैं, उनको मानना पड़ता है कि इल्म साइंस के इस दौर में जितने ब्रांचेस हैं, तकरीबन तमाम ब्रांचेस के माहिर और स्पेशलिस्ट का नाम इमाम अहमद रज़ा खान फाजिल बरेलवी की शख्सियत है। साइंसी निगाहों से साइंसी निगाहों से अगर आला हज़रत को आप और हम समझने की कोशिश करेंगे, मगर हमने क्या सोचा है कि आला हज़रत सिर्फ एक वक्त के मुफ्ती का नाम है। मैं बड़ी जिम्मेदारी से यह बात इतने बड़े मजमे में कह रहा हूँ। आज हम मौलवियों को, हमारे मदारिस को, हमारे तकवा को लोग टारगेट करते हैं, सर्वे के नाम पे, जांच के नाम पे, जांच पड़ताल के नाम पे लोग दूसरों को बताने की कोशिश करते हैं, देखिए मौलवी है, इनको सिर्फ कुरान पढ़ना आता है, ये सिर्फ हदीस जानते हैं, ये सिर्फ मदरसे में रहकर तकियानुसी बन रहे हैं, ये पुराने ख्याल का है। मगर यहाँ एक मौलवी एक अपनी जमात के बड़े मौलवी की बात कर रहा है। सिर्फ साइंस की अगर बात की जाए तो साइंस के जितने सारे मैदान है, चाहे वो ज्योग्राफी हो, चाहे वो केमिस्ट्री हो, चाहे वो बायोलॉजी हो, चाहे वो आप किसी मैदान की बात करें, हर मैदान के एक माहिर और स्पेशलिस्ट आपके हमारे पास बरेलवी के सरकार आला हज़रत थे। मगर हम पहले इसे समझें, दुनिया को समझाएं कि मेरे रज़ा ने दुनिया को क्या पैगाम दिया है। सरकार आला हज़रत की जिंदगी पढ़ने के बाद पता चलता है, जहां आपने बेहतरीन तर्जुमा कुरान आपने दुनिया के सामने दिया, वही आपने साइंस के ऐसे फार्मूले बता दिए, ऐसे फार्मूले दुनिया के सामने नशर किए हैं। आज साइंटिस्ट जब उन फार्मूले पर रिसर्च करते हैं, साइंटिस्ट को मानना पड़ता है कि हम क्यों न्यूटन को कहते हैं कि दुनिया का बड़ा साइंटिस्ट है, क्यों हम आइंस्टाइन का कलमा पढ़ते हैं, क्यों हम अलेक्जेंडर का कलमा पढ़ते हैं, क्यों हम माइकल फैराडे की बात करते हैं। माइकल फैराडे हो, अलेक्जेंडर हो, या न्यूटन हो, या आइंस्टाइन हो, 500 साल पूरी दुनिया की तारीख साइंस को आप मुताला करें, 500 साल की जिंदगी में सिर्फ इल्म साइंस के तमाम ब्रांचेस में कोई एक साइंटिस्ट ऐसा नहीं होगा जो फिजिक्स भी जानता हो, वो केमिस्ट्री भी जानता हो, अगर केमिस्ट्री का माहिर हो तो विज्ञान भी जानता हो, कीमिया भी जानता हो, वो बायोलॉजी भी जानता हो। यानी साइंस एक मैदान का नाम है, जिस मैदान के कई रास्ते हैं, उसमें एक रास्ता है फिजिक्स, एक रास्ता है बायोलॉजी, एक रास्ता है केमिस्ट्री, एक रास्ता है सोशियोलॉजी। यानी इल्म साइंस के तकरीबन 100 से ज्यादा ब्रांचेस है। साइंटिस्ट जो 70 साल 80 साल सिर्फ साइंस पढ़ने में दिमाग लगाया, साइंस को फरोग दिया, उनकी जिंदगी जब हम पढ़ते हैं
पूरी जिंदगी साइंस पर खिदमत करने के बाद भी एक भी साइंटिस्ट हमें पूरी साइंटिफिक सोसाइटी में ऐसे नजर नहीं आते जो साइंस के तमाम ब्रांचेस को जानते हो और उसका स्पेशलिस्ट हो। मगर कुर्बान जाइए फाजिल बरेलवी की शख्सियत पर, ये